चिपरू, कहीं तो बता, आय, सरपंच चुनाव के बारे में कोन कोन खड़े होत तेन ला? महूं का जानहूं रे, कोन खड़े होत, कोन नहीं होत हे। गांव भर तो सुनई म आथे, सबे झन खड़े होत तइसे बक्के। अरे यार, तहूं कइसे बताथस? बने एक ठन बता यार, खड़े होत धुन नी होत कोन ह तेन ह। हमला गांव वाला से का करना हे भई, आय? अरे महूं ह नी जानों रे साले हो, मैं काला जानहूं रे, आय? ते मैं तोला बता डरों मैं अभी के ले। अरे यार, तहूं कइसे गोठियाथस? ते हमर मेन ग्रुप के आदमी हरस तें ह, आय? हमर ग्रुप के मेन समझदार आदमी तो तेही नी बताबे यार, आय? ते हमर ग्रुप के तरता धरता हस, आय? बता ना भाई, कोन हवे तेन ला? साले हमर ग्रुप के तेह हेड होथस, अउ तेही नी बताथस कहीं ला, अउ तेही मालूम नी हे कहथस। का निपोर बर तेह हमर ग्रुप के मेन आदमी बनत हस, आय? का निपोर बर तेह ग्रुप के मेन आदमी हरस अब? वाह रे सारे भोभला, ठीक से दांत नहीं हे, अउ सारे देख ले, साले मन अपने मन करता धरता बन जाथे, मोला कहत साले मन ह। मैं ह ग्रुप के मेन आदमी तो के घांव मोला पूछ के काम ला करहू रे साले हो, आय? हर बार देखबे त अपने अपन चलाथो, अउ सारे मन ह आज बार देख ले, ग्रुप के मेन आदमी कहत मोला। तहूं यार एकदम बड़ विचित्र आदमी हस, साले ह, तुही ल मालूम होही कि हमन साले धोखा म हन, त तैं ह कहीं नी जानों कहिथस। सुनो सुनो गांव के बेरजट्टा टूरा हो, कल ज्वार चुनाव के बैठक हवे, त जल्दी जल्दी पहुंच जहू। गांव के जतना झन ह, जेखर जेखर वोट आ गे, तेन मन ह कल ज्वार के बैठक में सकलाना हे अउ अपन अपन राय ल रखना हे कि हमन ला कोन ला सरपंच बनाना हे अउ कोन ला नहीं। त बेरजट्टा टूरा मन से अउ गांव के बने बने आदमी मन से निवेदन हे कि जल्दी से जल्दी जाएं अउ बटन ला दबाएं। अब सुनेस नहीं साले, हैं? काय काय बारे में होई तेला? सुने बर तो सुनों भाई भोभला, लेकिन ना समझ आइस एकात कन कि कोन ला देना हे अउ कोन ला नहीं देना हे, इही भर ह। अउ तोला रे नंदू, तोला कहीं समझ आइस बेटा? महूं तोरे अतने जानथों भाई, महूं नी जानों का का कहिथे। मरे सारे ल हमला काय करना हे, पीबो खाबो ऐश करबो का। तेही बता रे भाई, हमर कहीं समझ में नहीं आहे। कम से कम एकात कन पढ़े तेखर हिसाब से बता दे रे, सारे मुक्का बक्के बैठे हस। अरे ओमन ह कल ज्वार बैठक ए सेती करबो कहत रे कि ज्यादा झन खड़ो मत होही गांव में, अइसन में ना सबे झन खड़ो होही त नहीं बने जितावत कोनो ला, अइसन में ज्यादा ही हो जही। त ना हमन ला बैठक करके एक झन अच्छा से उम्मीदवार ला खड़ो करना हे। समझो रे साले हो, गोबर दिमाग के हो, आय? ज्यादा कन तो समझ नहीं हे भाई, लेकिन अतना समझ आहे कि एके झन ला जिताना हे, अब कोट कोट ले ना सबे झन के दारू पानी झोंकना हे, इही भर समझ आहे। साले हो, तुम्हरे सेती ना हमर गांव ह दू डंका पछुवाए हे, हमर गांव ह तुम्हरे सेती। सारे हो बिच्चे पाछे छे तभो ले। तुमन कब समझहू रे, पिए खाए म कोई फायदा नहीं रे साले हो, हमर देख गांव के ना विकास भर ह रुकत हे। का निपोर विकास ह रुकत हे, ओला देखों कल जब साइकिल चलात रहिस बने बने। मैं ह वो चिपरुक टुरा के बात नहीं करत हूँ साले, ते मैं वहाँ विकास विकास कहत हूँ, विकास रे विकास, उद्भव, यही कहत हूँ रे विकास, जानेस? वइसने ह नहीं कहत रे टुरा, तहूं विकास उकास कहिथस। हम कहीं निपोर नहीं जानन भाई चिपरू, हम तो खुद तोर ले दू कुरिया पाछू रहेन, त हम कुछ काला जानबो। तुम साले पूरा गोबर दिमाग हे तुहर मन के, गोबर चोता वाला, तुमन कुछ नहीं कर सको। देख रे भाई चिपरू, तैं चार कुरिया का हमले ज्यादा पढ़ रहे हस, त एकदम हीरो मत बन तहूं, है नहीं? हम ह ना सबके दारू पीबो हन के, अउ तुम बता देथन तोला, हैं? खाओ पियो झूम के अउ दारू पियो चूम के, हाँ। साले तोहरे मन के मारे ना पूरा हमर गांव ह पूरा खातू कचरा बन गे रे। साले हो, विकास के पैसा आथे, तुमन साले पेख में पूरा सरपंच ला घुसा देथो, त काला पैसा बचे, अउ काला फंड ह ये हवय, त का ह विकास होही बे साले हो? हाँ चिपरू भाई, तेह ना पूरा मोर आँखी ल खोल देस, मोर ना पूरा कान के पर्दा मन ला खोल देस भाई, ये बात ला बोल के। हम भी दोनों झन के ना पिए खुई के मारे गांव के विकास नहीं होत ना भाई चिपरू, तेखर सेती ना अब हमन ह ना भाई पीबो भर खान नहीं भाई चिपरू, खान नहीं हमन ह। तुमन ह ना रे सारे कभू नहीं सुधर सको रे सारे हो। एक काम कर ना भाई चिपरू, ओखर ले ना तेही खड़ा हो जा ना भाई, हमें सरपंच में आए, ते हमले ज्यादा पढ़े लिखे हस, अउ गांव के बारे में भी बने जानथस। गलत बोलों रे नंदू, आए? गलत बोलों का ते बता मोला। नहीं, नहीं, बने कहत हस भाई भोभला, बने कहत हस। हमले ना ज्यादा जानथे भाई ओ ह, त बने कहत हस ते ह। अब बता भाई चिपरू, ते कइसे करबे तेन ला, हाँ? अरे सरपंच चुनाव में इसने खड़ो नहीं हो सकत रे साले, अगर खड़ो हो जाहूं, जीत जुता जाहूं ना, त सारे तुही मन बकहू मोर पीठ पाछू में, ए साले अच्छा अच्छा काम करत हे, वो नहीं करत हे, ये नहीं करत हे कहिके। बस, बस, बस भाई चिपरू, इही बात ला मैं तोला समझाना चाहत हूँ भाई चिपरू कि हमन ना दू झन से अच्छा होए से कोई फायदा नहीं है, पूरा गांव भर अच्छा रही ना तब होई। अब ते विकास तो करवात हस, है नहीं? अब बने बने जगह में तलोक तोर पैसा लगत हे, लेकिन तोर ऊपर नीचे में जो कुकुर बैठे हे ना, वो मन ला तो तोला पैसा खवाए के लगही, नहीं तो मन तोला नोच के खा डरही। तेखर सेती ना भाई, हमर दू झन से अच्छा होए से कोई मतलब नहीं, ओखर ले खाओ सारे पैसा जब तक हे तब तक। गलत बोलत हों का भाई नंदू, आए? गलत बोलत हों ते मोर बीच में रोक सकत हस, गलत बोलत हों का? नहीं, नहीं, कोई गलत बात नहीं बोलत मोर भाई भोभला, अभी तक के वो सही बात बोले हे पूरा, हाँ, एको कन गलत नहीं बोले, पूरा करेक्ट है भाई, हाँ। नाचो गाओ झूम के अउ दारू पियो सीसी ले चूम के भाई, हाँ, मैं सोच बतात हूँ, हाँ। सुनेस भाई चिपरू, हमू मन गलत नहीं हन भाई, ते कहत भले हस हमन ला। ले रे, चुप रहो रे सारे हो, चलो बैठक डहर जाबो, जान रो महूं, चलो उठो। चल तो, आज मैं ह बात करहूं, कोन कोन काय करत तेन ला। कइसे खड़े हो, का खड़े हे तेन ला। चलो तो चलबो उही डहर। हाँ, कोनो निपोर ह नहीं आहे गा, हम भी मन अघवा के आगे हन। ये हमर गांव के आदमी मन ह ना, सियान मन ला गाड़े के लइक हे गा गऊ। चलो, नहीं आहे तइसे हम भी मन कुर्सी में बैठ जाथन, है नहीं? एकन प्रैक्टिस कर लेथन, चल तो बैठ तो आ तो। फिर वही दे, बेवकूफ जइसे बात करत हस, हमन नहीं बैठन, सियान मन ला आन दे बिचारा मन ला, उखरे सन हमू मन फसकला के बैठबो जमीन में। ओ कुर्सी में जेमन प्रत्याशी हे ना, उही मन बैठी, तुमन ह ज्यादा लफर लफर मत मारो, हाँ। तैं ह ना रे टूरा, मोला हर चीज में टोके हस रे गऊ, तभो ले तोर बात ला ना मान रख के चल, मैं नइ बइठों। ए सारे ना मोला पूरा उद्यान पानी पिया डरिस गा। एखर ले ना मोला चार कुरिया ऊपर पढ़ना रहिस रे। ए साले ना मैं चार कक्षा पाछू हो गेंव, तेखर सेती इतना मोर पर रौब जमाथे। रौब वाला बात नइ हे भाई भोभला, समझ तहूँ हा। सियान मन ह तुमन ला बइठे देखही, तुमन ला कइसे लगही? ओखर ले रुको ना यार 5 मिनट, आही तहन सबो झन मिल के बइठबो, अउ का? हव मोर सत्यवादी भाई हरिचंद, हव, बने कहत हस ले। कइसे का बताओ तुमन ह, आय? कइसे? गांव के विकास बर काय काय करहू तेन ला बताओ भैया। गांव के सब्बे झन मन आ गे हे, आदमी मन ह। अब बताओ तुही मन कइसे करहू तेन ला। हव गा, हव, बने कहत हस। जेन हमन ला बने पिए खाए बर देहे अउ डबल बिल्ली लुगरा दिही ना, तेने मन ला देबो हमन ह। ओ दरी पेड़ा पेड़ा भर में लुढ़ार दिस पटेल कका ह। तैं चुप रहिबे नहीं रे साले, आय? कच्च ले होही, साले कोनो मेर कच्च ले बोलही, चुप रहा। त मोर बोले कोई अधिकार नइ हे का रे, आय रे? मोला लोग लइका समझथे का ए मन ह? अभी ना चंद में सब्बे झन ला अभी ना हिसाब से सब चीज ला पूछत हूँ। कतना इहाँ करथे ना ए मन, सरपंच उरपंच बनत हन कहिके, अभी एखर मन के ना हेकड़ी निकालत हूँ, चल मैं ह। तब बताओ रे भाई तुमन ह, सीट पोट कइसे नइ करत हो कही तुमन ह? ए मन का सीट पोट करही कका? ए मन ला धमका के मैं ही पूछत हूँ, कतना एखर मन के सरपंच बने के हेकड़ी हे ना, रहा, मैं ही देखत हूँ ए मन ला। ले भतीज, तहीं पूछ त बने से, है नहीं? तहन हमन ला बताबे, काय कहत हे पंच मन ह तेला। सबसे पहले मैं तोर से जानना चाहत हूँ ड्रम कका, अगर तैं हमर गांव के सरपंच बन गे, त हमर गांव के विकास में काय काय कार्य करवाबे, तेन ला बता पहली। अरे करवाबो गा, बहुत कुछ करवाबो, अभी काय बताबो गा, जब जीत जाबो तब बताबो गा हम ह। नहीं, नहीं, नहीं ड्रम कका, अभी बता, अउ जीत गे अउ मुकर के देबे त नहीं बने ना उसन ह। मैं सबो झन ला पूछत हूँ कका, डराए वाला बात नहीं है, तैं ह बता ना गा, काय करवाबे तेला, हमर गांव के विकास बर काय काय करवाबे तेन ला बता। अब देख भाई, अब मैं बता देथों, तुमन एकदम पूछत हो त, अब 10 बात के एके ठन बात हे। मोर घर में एक झन टूरा हे, तेकर शादी नहीं होथे, त अगर सरपंच बन जाहूँ ना, त बने बड़े घर के हरे टूरा हे, अइसे कहिके ना गद ले आही मोर जगह शादी करे बर। तहन साले निपोर ला ना, लड़की उड़की खोजो नहीं लगे, सीधा ना दौड़े दौड़े आही। यही सेती ना मैं सरपंच बनत हों, अउ कहीं बात नोहे। वहा दे, ए निपोर के देख ले, अपन टूरा भर ला ना, वहा शादी करवाए भर बर ए सरपंच बनत हे। अब तक कहीं गांव के विकास उकास नहीं करवास गा, तहूँ हा। वाह, वही ना गांव के विकास हे, अउ का? वो नाली हे ना, नाली हे कइसे हो गे, बोजा गे, तेला निकलवा दूं, अउ का जी, अउ कइसे विकास करही? अउ दोनों कका भतीजा पी खा लेबो, नहीं? हव, हव, बने कहत हस, ते बनबे सरपंच, ते बस मोला देखे भर रहिबे, दोनों कका भतीजा ना रोज पीबो खाबो, बस, बस, तिहीच बनबे अब। हव, हव बेटा, हव, हव, हव। अउ ते ह गा, पक्का कका, ते कइसे करबे तेन ला बता मोला। गांव के विकास बर तें काय काय कार्य करवा सकत हस तेन ला बता ते, हाँ। महूँ विकास कराहूँ भाई, अउ का, जतना भी गांव गरीब ना पूरा पानी उनी भरत ना नाली उली में, ओला पहली साफ करवाहूँ। ओखर बाद ना ओला साफ करवाए के बाद ओमे के ना पूरा इहाँ मच्छर मन ला माटी तेल में मारहूँ मैं, हाँ। तहन हमर गांव के लइका मन ला ना मलेरिया होए ना कहीं होए, मस्त स्वतंत्र घूमही बिचारा मन उघरा, अउ का। वाह, ओतकेच भर ला करवाबे, अउ कहीं नहीं करवास ते ह? वाह, करवाबो नहीं गा, दोनों कका भतीजा खाबो जतना पैसा आही तेन ला, अउ का। ये दे, अब कतना मस्त गोठिया हस। हाँ, हाँ, ठीक हे, तहूँ सरपंच बने के लइक हस। हाँ बेटा, हाँ, हाँ, सब, सब, सब ठीक हे बेटा, सब ठीक हे। ये पटेल कका ना लास्ट में पूछहूँ, पहले भेड़ी वाला कका बताए तो काय काय करवाही हमर गांव के विकास बर। मैं ह ना गांव में 12 महीना ना रोजी चलही, हाँ, गोदी ह, 12 महीना गोदी चलही, अउ 12 महीना ना पैसा कमाही, सबके ना जेब ह गरम रहे, कोई ठेलहा मत रहे, मस्त पिए खाए ऐश करे तहन। वाह, त 12 महीना कमा कमा के तो मर जही गा आदमी मन ह, तहूँ अलकरहा, काहे कुछ विकास के बारे में बता रे ददा ते ह। ते ह तो सीधा रोजी माटी ऊपर कूदत हस हमर। अउ का हे बेटा भोभला, गोदी माटी के पैसा आही, तेला अउ आधा आधा दोनों बेटा बांटबो, ए दोनों झन अउ कका भतीजा अउ बांटबो अउ खाबो मर, अउ कइसे करबो तेला बता ना। हव, हव, कका, तोर सोच ह बने हे, तहूँ बने के लइक हस, हव, हव। हव, हव बेटा, देखे रहू, देखे रहू। अउ तैं ह गा पटेल कका, 5 साल ले होगे जीतत, तभो ले तोर आहार नइ बुताय हे, ए साल अउ खड़े होय बर आय हस। मोर काम ला देख के जितवात हे रे टूरा, हैं? मैं कहात हों रे कोनो ला रे, हैं? जितवाओ मोला अइसे कहिके, मोर काम ह तगड़ा हे, तभे तो मोला देत हे वोट पगड़ा, हैं? कहीं तोर निपोर काम ह तगड़ा नइ हे, ओ दरी के ना रद्दा मन पूरा उकल गे हे, कहीं बनवाए उनवाए कछु नइ हे ते ह, कहीं निपोर नइ हे तोर काम ह, कइसे कइसे जीतत ते। अब तैं हर बता रे ददा, हमर गांव के विकास बर काय काय करवाबे तेन ला। महूं ह ना बेटा, यही सब चीज मन ल ना, नाली, नहर, ये सब चीज के ना पानी उनी मन ल महूं ह ओसकवाहूं, अउ मस्त ना रद्दा उद्दा बनवाहूं, है नहीं? अउ आवास के पैसा ही तेला गदर गदर खाहूं, है नहीं? इहीच हे तोर अउ खवई पियई, अउ कहीं नहीं हे तोर। अरे, ओ दरी एके झन खात रहूं, अब दोनों झन कका भतीजा नहीं खाबो रे सार रे, तहूं ह समझत नहीं निपोर के। हाँ, हाँ, ये दे, अब कतना मस्त बात करे हस। तभे तें ह ना कका, 5 साल ले जीते हस गा, मैं जान रहों। हाँ बेटा, सब काला बताबे, इसने चलत सब काम है, नहीं बने नहीं काम है। वाह, तोरेच काम भर तो दिखत एकदम टॉप में। चलो, चलो, बढ़िया, बढ़िया। त का हे रे भतीज, हैं? बता, तहीं बता डर फैसला ला। एमन काय कहाथे? खड़ो होबो कहाथे, धुन बइठबो कहाथे? एक काम कर कका, ये सब्बो झन ला खड़े रहन दे, इखर हाथ गोड़ ह ना खजवात हे एमन ला, पैसा खजवात इखर। एमन ला खड़े रहन दे, सब्बो झन ला बर्बाद होन दे। एमन निपोर नी जीते एको झन ह। वो दूसर गांव के आही, अउ गद गद दबाही, अउ भगही। त आज के बैठक में कहीं निर्णय नहीं होइस, है नहीं? फालतू आहन तइसे होगे, है नहीं? एको ठन तो कहीं ह नहीं होथे, कोनो नहीं बइठन कहाथे। ओखर ले सबे झन ला चुनाव लड़न दे, जेन जीतही तेन सरपंच, है नहीं? हाँ, हाँ, पूरा भात खा के आहन भर दौड़त दौड़त फोकटे फोकट। सब पूरा भात हे ना बइठे बइठे पच गे कका गऊ। चलो बे उठे, अउ तुमन काय करथो रे सारे हो, बइठो फसकला के। चलो चलो, इहाँ नइ आऊँ, कुछ नइ होथे। ये सारे मन सबो झन मरही खड़े होके। हाँ गा, चलो, ऊँघास घलक लगत हे, चलो चलो। अरे भाई भोभला, मन तो सबो झन खड़े हो गे यार, अब कइसे मजा आही, आय? ठीक तो हे रे, बने खड़े रहन दे सबे झन ला। मस्त सबे झन ला पइसा ला ऐंठना हे, अउ जेखर में मन रही तेन ला गदगद ले वोट ला दबाबो, ओही जितवा देबो का। वही, वही दे भोभला, भेड़ी वाला कका आवत हे, देखे रहिबे ओला, वही दे। आन दे, आन दे, आन दे ओला। अउ बता, कइसे गा कका? बस बेटा, खड़ो हों, देखे रहिबे, तोरे आसरा म खड़ो हों, हे नहीं? दोनों झन मिल बांट के खाबो, हे नहीं? तैं ओकर टेंशन मत ले कका, पूरा वोट ह तोर हरे, हम तो हन तोर पाछू म खड़े हन। अरे पूरा पियई खवई टाइट रही, तुमन बस मोर प्रचार भर में घूमना हे, ठीक हे? हाँ, हाँ कका, टेंशन मत ले तैं ह। ले त चलत हों रे महूँ उही डहार। हाँ, हाँ, जाओ, जाओ, सब जाओ। अभी सब एती तेती रेंगो गा। तुमन ला ना सरपंच के यह दिन नतीजा ही ना, उही दिन देखबो तुमन ला। हाँ, रेंगो, रेंगो अभी। वही दे भोभला, ड्रम चाचा आवत, ड्रम चाचा। आवन दे, आवन दे। अउ कइसे गा कका? बस देखे रहू बेटा, हे पूरा खाए पिए के व्यवस्था पूरा मोर डहर ले रही। बस तुमन प्रचार भर में घूमना हे, अउ एती तेती कोनो डहर मत जाओ, वोट वोट एती तेती हो जी नहीं तो। अरे बोले वाले बात हे कका, हमर पूरा वोट ह तोरेच में हे, तैं टेंशन मत ले, बस तैं हमर खाए पिए भर के व्यवस्था करबे, ठीक हे? ले चल जा, मुंधियार होवत हे, घर डहर जा। अरे वाह यार, पूरा सब झन ला तैं एक नंबर झिंकत हस टप टप। 5 साल ले खाही सारे मन ह, अभी 5 दिन ले हमन खा लेथन इखर ला, तब सोचे जाही इखर ला। वही, वही दे, सफेद वाला बबा आवत हे, वहू ल देखे रहिबे रे। टेंशन मत ले, सब ला देखे हन हमन ह। अउ कइसे बेटा, सब तुंहरे भरोसा म खड़े हन, देखे रहू आय। तहूँ कइसे गोठियाथस कका, घर गोतरिया के आदमी होते हैं, हमन तो तोरे साथ हन, तोर पूरा वोट हमर तुंहरेच हरे, हाँ, बस हमर खाए पिए के व्यवस्था ल देखे रहू भैया बस। ओखर टेंशन तैं मत ले, दोनों ना कका भतीजा बइठ के आधा आधा मारबो पौवा ला, तैं ओखर टेंशन मत ले। ले त अभी जात हों, अउ घर डहर आहू मोर, हैं, संझा कन घर डहर आहू मोर। अउ हव, घर डहर आबो, तोला कस के खाबो घलक। कतना अभी खड़ा होथों ना, तब तुहन निकल जही। वही दे, वही दे, मेन मेन आदमी आथे, वही पटेल कका आथे, ओला ना भोभला बने से झिंकबे बेटा ला। टेंशन मत ले, पूरा राजनीतिक ना दांव पेच ला मैं जानत हों, आन दे रे कका ला। देखे रहू रे टूरा हो, तहू मन आय, एती तेती मत करहू बेटा, वोट वोट ला आय, मोहिच ला देखे रहू, 5 साल होगे बेटा, एला 6 साल करना हे आय। तहूँ कका ही बताए वाला हे, 5 साल जितवाहन त यहू साल जितवाबो, बस तैं हमर खाए पिए भर के ठेका ल धर रहिबे बस। ओखर टेंशन तुमन मत लो रे, मैं हों ना ओखर बर, तुमन घर डहर आहू तो एक कन, संझा बेरा आय, तुहर मन बर व्यवस्था रखहूँ आय बेटा, ले मैं जात हों आय, ले आहू तुमन घर डहर। हाँ, हाँ, ले कका तैं घर डहर जा, हमन आबो, आबो। होगे तो का रे, सफ्फे झन ह आय? होगे, होगे सारे ला, पूरा व्यवस्था होगे हमर पूरा ओतना दिन के आत ले। हाँ, हाँ, नइ लगे तइसे लगत महूँ ला तो। देखे संगवारी हो, राजनीतिक काम ला आय, जेन साले पइसा दे तेखर पइसा झोंको तुमन सारे ला, अउ हन के कमाओ तुमन ह। जेन दिन ले चुनाव आथे, 5 साल ले तुहन ला खाही चे, ओखर ले 5 दिन ले तुही मन ओखर ला खा लो, हे नहीं? चलो तो वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दू, अउ मिलथन अगले वीडियो में।